अउ हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नहीं, बल्कि अडानीगढ़ बनते जात हे। काबर कि अडानी ह छत्तीसगढ़ के जल जमीन जंगल ला काटत हे, अउ जमीन ला कोड़ कोड़ के पूरा कोयला खदान बना के कोयला ला छत्तीसगढ़ में नहीं, बल्कि दूसर राज्य में ले जात हे। अभी हसदेव जंगल काटे के बाद अब सरगुजा के रामगढ़ म अब जल जमीन जंगल ला काटे के विचार लगात हे। 1742 हेक्टेयर ला काटे के अनुमति मांगत हे, जेकर कोयला ला खन के राजस्थान के जयपुर म ले जाही बतात हे। अउ हमर छत्तीसगढ़ म कोयला के उत्पादन होवत हे, हम ही छत्तीसगढ़िया मन ला अतना महंगा बिजली बिल पटाय ल पड़त हे। हमर छत्तीसगढ़ के जल जमीन जंगल ला काटत हे, छत्तीसगढ़िया मन ला भुगतावत हे। गर्मी के दिन म बारिश अउ बारिश के दिन म गर्मी, वातावरण छत्तीसगढ़ के पूरा बिगड़ते जावत हे। अब छत्तीसगढ़िया मन के सुते के बेरा नहीं, अब जागे के बेरा आगे। अरे कहाँ गए छत्तीसगढ़िया मन ह, जेन जाति धर्म अपन समुदाय बर लड़े बर एकजुट हो जाथे? जब छत्तीसगढ़ के बात आथे, उही छत्तीसगढ़िया मन ह आघू काबर नहीं आथे? अरे हमर छत्तीसगढ़ ला अइसन अडानी ह बेच खाही अउ छत्तीसगढ़ के नाश करके ही जाही। अरे कहाँ गए न्यूज वाला मन ह, जेन ह हिड़मा जब मरिस त ओकर वीडियो दिखात रहिसे, जब छत्तीसगढ़ के जल जमीन जंगल काटत हे त काबर नहीं ओकर आवाज नहीं उठाथे? अरे कहाँ गए हमर छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर मन ह, जेन गाना अउ नाचने के काम करथे, छत्तीसगढ़ के संस्कृति ल बचाहूं कहिके वादा ल करथे, कि जब ओकर बचाए के बेरा आगे हे त चुप काबर बैठत हे? वीडियो ला हर छत्तीसगढ़िया तक पहुंचा दो संगवारी हो। अउ अगर आप मन वीडियो नहीं बना सकत हव तो कम से कम विरोध करे बर ये वीडियो ला रिपोस्ट जरूर कर दो।